आप जम्मो संगवारी मन ला आज बिहनहा के जय जोहार, राम राम। त कइसे ह संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा। तुंहर घर परिवार के मन सब बने बने होही। त आज चैत नवरात्रि ला छठवाँ रोज ए। त संगवारी हो, हमर गांव डहर बादर पानी ह निचकट पात हे। कल फेर गिरत रहिस हे शाम टाइम पानी, तुंहर ती गिरिस के नहीं? अभी मेंहा मउहा बीने बर आ हंव। हमर घर ले जादा दूरिहा नइ हवे। तुमन कतेक दूरिहा जथा मउहा बीने ला अपन घर ले? वइसे तो हमर बारी म एक ठी मउहा पेड़, अउ फिर घरे जहा खेत म एक ठी मउहा पेड़। त मतलब घर ले निकलिहा त मउहा पेड़ लगे हे, 100 मीटर के दूरी होही, खूब में आहूँ तेन जहा। अउ इसे पूरे डोंगरी भर हावे मउहा पेड़, लेकिन पूरा डोंगरी भर के ला नी बीनन, सब अपन अपन अगोसे रथे। जेतका बीने के हिम्मत रथे, तेतका बीनथन। अउ देख सकत संगवारी हो, फेर बादर आ गे हवे। बिहना टाइम एको ठी बादर नी रहिस हे, बढ़िया साफ दिखत रहिस हे। अभी फेर बादर आ गे हे। अउ एदे हल्का फुल्का घाम करत हवे, देख सकत होइहा। तुंहर ती घाम करत हे कि नहीं? देख सकत संगवारी हो, हमर मउहा पेड़ तरी छरिया आ गे रहिस हे, त एदे संगी हकालत हे उइदे। तुंहर गांव डहर इसना आथे कि नहीं? संगवारी हो, देख सकत हे मोर हाथ म का चीज हवे तेला, जल्दी बतावा कमेंट म। एहर आय संगवारी हो मउहा फर। अब मउहा फर कहें त जान डाले होइहा, बतावा एखर नाम का हे? एला गुल्ली कथें अउ डोरी भी बोलथन हमन। तुमन का बोलथा? अउ एखर से तेल निकाले जथे, जेला मतलब सब्जी बनाथन त डालथन, फ्राई करथन साग ल त। अउ कंदई वगैरह खा रही त लगाथन, अउ पूरा शरीर म भी लगाथन। पहिली जमाना म एखरेच तेल के सब चीज करे, मतलब रोटी बनाए, साग म डाले, चुपरे। अब तो अनेक प्रकार के तेल आ गे हवे। एहर गांव देहात म मिलथे, शहर म तो नइ मिले। अउ एखर खरी रथे तेन ह खाद के रूप म भी काम आथे, अउ गरुआ बइला मन ला खवाथे भल मोटाही करके। त तुंहर ती मिलथे। एहा पिछले साल के आय, अभी तो मउहा ह नइ सिराय, मउहा सिरा लिही, मतलब मउहा फूल ह झर लेही, त फेर डोरी फरही। एहा बाँचे रहिस हवे मउहा पेड़ तरी, त आज देखेंव। संगवारी हो, अभी समय होवत हे 3 बज के 22 मिनट, अउ अभी हमन मउहा बीन के लमरा हन आज। एदे मोर मौसी अउ ममा दाई अउ मेहर मउहा तरी हवन, तहाँ दाई अउ दीदी चले गे हवें। अउ आधा बादर पानी के मारे उखर मन टूट गइस त नइ आइन, नइ तो एतका टाइम नइ लगे रथे। अउ अलग से आज जड़इस त लेट म गिरिस हे, अउ अभी भी गिरत हे एक्का दुक्का, लेकिन अब घर जाबो बिना गे त। तुंहर डहर कतेक टाइम तक मउहा बीनथा अउ तुंहर मउहा ह कतेक टाइम तक गिरथे? संगवारी हो, अब हमन जात हन घरे। घर जाके बाद स्नान अब भात खाबो। हो सकही त सोसाइटी जा सकत हन। कल सर्वर नी रहिस ते त नी हो पाइस काम ह, मतलब फिंगर स्कैन नी हो पाइस। आज पहिली डीलर ला फोन कर लेबो, सोसाइटी डीलर ला, चावल देवन ह ला। ओखर बाद जाबो, अगर सर्वर होही त, अब नहीं होही त नहीं जान, अउ खुले होही त जाबो, फेर दूसर काम देखब। संगवारी हो, हमन गे रहेन सोसाइटी, मतलब जिहाँ ला चावल मिलथे तेन, मतलब उचित सहकारी मूल्य दुकान बोलथे। त आज भी मतलब हमन गे रहेन वही 3-4 बजे, त सर्वर नहीं रहिस, त ओखर चलते फेर आज फिंगर के स्कैन नहीं हो पाइस, मतलब उंगली के स्कैन। त फेर आज हमला चावल नहीं मिल पाइस हे, मौसी के नाम के अउ एक जने भांची के नाम के, मतलब उखर अम्मा के नाम बने हे, त ओही मन ल लेगे रहेन उखर उंगली के स्कैन करवाए बर। त अब कल फोन करके जाबो, मतलब आज फोन कर रहेन त सर्वर नहीं रहिस, तेखर वजह से नहीं उठे डीलर ह। त कल पहिली ले फोन करब कि मतलब अभी सर्वर हे कि नहीं, त जइसे सर्वर हे कही त फेर तुरंत जाबो लेहे ला। अउ आज के हमर गांव के मौसम देख सकत हा, बादल हर इसे साफ दिखत हे, हल्का फुल्का इसे बदली हवे दे। अउ देख सकत हा, पानी गिरे के संभावना तो नहीं है। अउ फटरत बिजलात रहिस हे, लेकिन आज पानी नहीं गिरिस। ऐसे लगत हे आज पानी नहीं गिरही लगत हे। अब रात में पता चलही, अगर कट जही त तो अच्छे बात रहिस हे, काबर कि बाँचे खोचे मउहा हर बढ़िया बीन डालब त ओला बढ़िया कीमत में बेच सकब, नहीं तो अउ दूसर काम में लगा सकब। त मैं ह अभी जात हूँ अपन संगी घर शॉर्ट वीडियो बनाए ला, काबर कि वो ह कुछ डायरेक्शन बताथे कि ऐसे कर रे, ऐसे कर। अउ ये मतलब कैमरा पकड़े रथे, अपने हाथ में मोबाइल पकड़े रहे त नहीं बन पाए थोड़ा अच्छा से। और ओला ज़्यादा नॉलेज है, जानकारी है कि कइसना बनाना रथे तेन। संगवारी हो, देख सकत ह, मैं आ गे हों दे मोर संगी घर। ये ह मतलब मोर मोबाइल ला पकड़ के कैमरामैन के काम करथे। अउ देख सकत ह, इखर घर के ठी छेरिया बोकरा हवे, के ठी हे रे? हमारे घर आठ ठन छेरिया है। हाँ। और जो गेरुआ बइला है भाई। नहीं, पठरू मन के ठी है? पठरू दू ठन है, छोटे छोटे। हाँ, हाँ। हाँ, टोटल आठ ठन है इधर। हाँ, अब ये दे हर गरुआ ला बांधत हे। अउ देख सकत हे एक ठी ये दे बढ़िया अकिन का बछिया है रे ना? बछिया। बछिया है, कब जनमिस हे? यार, अभी से एक हफ्ता हो गए होही लगभग, कहत हे, काबर के यह उरे डहर रहिस हे। अउ एहू ह जनमे हवे त एखर बछवा, एक बछिया एखर ह। अउ ए गरुआ ह बछरू जनमे हवे कि बछिया रे? बछिया। बछिया, ओला कतेक दिन हो गए? लगभग एक महीना किन हो गए, हाँ, है ना? एक महीना हो गए। त संगवारी हो दे संगी घा, मतलब दू ठी गाय ह जनमे हवे, त मतलब अभी इमला लगभग दूध खाए ला मिलही, अउ हो सकी तही मन बेचही दूध ला, अउ दही वगैरह बना सकत हे। अभी गर्मी के दिन आत हे त, नहीं त मही जमा सकत हे।